हीउ तमामु पचाइण बि आसानु आहे ऐं खाइण में बि ॾाढो मज़ेदारु आहे जेके पाकिस्तानी या जेकी सिंधी भेण भाउर असांजा पाकिस्तान खां ॿाहिरि रहनि था उन्हनि खे हीअ साॻ पाकिस्तान जो ज़रूरु यादि ईंदो हूंदो अचो त तव्हांखे ॿुधायूं त सरहि जो साग कीअं थो पचे उन सां गॾु असां चांवरनि जी मानी बि ज़रूरु पचाईंदा आहियूं अचो त असां चांवरनि जी मानी या साग पचायूं सभ खां पहिरीं मां किलो ॾेढ किलो साग जो खयों आहे गनरनि वारो साग या तरियनि जो साग हिन जथुला गनर मां कटी छॾिया आहिनि हिनखे हल्का सन्हा गननि मां छॾे ॾिना आहिनि पतनि खे मां बिल्कुलु साबुत थी छॾियो आहे बिल्कुलु अहिड़ी तरह बिल्कुलु हिनखे मां कद्दूकश या सफ़ा सन्हड़ो नाहे कतिरियो हिनखे मां ॿिनि खां टिनि पाणीनि में धोई करे साफ़ु कयो आहे साग बिल्कुलु असांजो ताज़ो ऐं फ्रेश आहे उनखां अलावा मां हिकु वंडो पाणी जो देगड़ियो चुल्हि ते चाढ़े छॾियो आहे जंहिंमें पाणी बॉइल पियो थिए तक़रीबन चारि खां पंज किलो हीउ पाणी आहे हा। पाणी हाणे असांजो टहिकी चुको आहे हिन में मां टहिकंदे पाणी में साग शामिलु कंदसि साॻ हमेशह तेज़ गरम पाणी में विझिजो थधे पाणी में साॻ में सुठो न पचंदो ऐं अधे में साग विझी मां डोई जॻहि सां हिन खे हेठि करे रखी छॾियां थी त जीअं उहो पाणी में चङी तरह ॿुॾी वञे मां ढक ॾेई छॾींदसि अधु कलाकु तक़रीबन त जीअं चङी तरह ॻरी वञे अधु कलाक खां पोइ साग अधर ऐं अधु रधिजी वियो आहे हिते मां हिन में शामिलु कंदसि हिक खां ॿ चमिचा लूण जा हिकु दफ़ो हिनखे मां चङी तरह मिक्स करे अधु कलाक लाइ वरी मां हिन खे छॾे ॾींदसि त जीअं चङी तरह अञा वञे पाणी हमेशह एतिरो खणिजो जो ख़ुश्क न थिए ऐं साॻ उन में चङी तरह रधिजे हाणे ॾिसो साॻ असांजो पची चुको आहे जेका एक्स्ट्रा पाणी हो मां हारे छॾियो आहे साॻ मां कढी करे बाउल में ॿाहिरि रखियो आहे उन खां अलावा मां हिकु कोप गिह जो खयो आहे थूम ई अदरक खणी वरिती आहे चारि खां पंज थूम ऐं थोरी अदरक ॿ टमाटा वॾा उन्हनि खे मां छिले करे कटे छॾियो आहे हिकु कप दहीअ जो या हिकु गिलास लस्सी बि इस्तेमालु करे सघो था चारि कप पंज सायूं मिर्चूं आहिनि खे बि धोई करे कटे रखियो आहे हिकु चमिचो ॻाढ़ा मिर्च ऐं हिकु चमिचो लूणु या पंहिंजे टेस्ट जे मुताबिक़ तव्हां खणी वठिजो उनखां अलावा मखण खयां इहा अदान अदानो मखण जो आहे मां हिकु देगिड़ी में साॻ विझी करे उनखे नंढे सां मां गोटे थी वठां हल्को धकु ॾेई या तव्हां दालि घोटणो बि इस्तेमालु करे सघो था या मां धीअड़ो बि इस्तेमालु करे सघो था या वधीक आसानु करणु चाहियो त हिन खे तव्हां जूसर में बि मिक्स करे सघो था पर मां रिवायतो तरीक़ो इस्तेमालु कंदसि पंहिंजो हिकु तईअ में मां गिहु बि शामिलु कयां हिते ई मां थूम अदरक कुटे करे गरम गिह बि मां विझंदसि थूम अदरक कुटण खां पोइ हिकु हिकु बचियूं आहिनि ਇਨਨ ਕੇ ਮੈਂ ਇਤੇ ਮਿਕਸ ਕਰੀ ਹਲਕੋ 골ਡਨ ਬ੍ਰਾਊਨ ਕਰੀ ਤੀ ਬਠਾ ਸਫਾ ਤੇਜ਼ ਜਿਨ ਕਿ ਨਾ 2.5 ਜੋ ਹਲਕੋ 골ਡਨ ਬ੍ਰਾਊਨ ਕਰ ਜੋ ਤੁਮ ਇਹਦ ਰੱਖੇ ਬਸ ਅਸਾਂ ਜੀ ਤੋ ਮੈਂ ਇਹਦ ਰੱਖੇ ਤਰੀ ਅਸਾਂ ਗੋਲਡਨ ਖਪੇ ਪਈ हिन में मां हाणे शामिलु कंदसि टमाटा टमाटनि जी खलियल नथल आहे हिनजा वॾा स्लाइसिस आहिनि पर आसानी सां गरी वेंदा हिते ई तव्हां मिर्च शामिल करे छॾिजो कटे करे जीअं हू टमाटनि सां गॾु हू बि पंहिंजो टाइको तरह गिह में भुञियो हिननि खे टमाटनि सेट करे वठिजो गिह में त जीअं आराम सां गरी हिते ई तव्हां हिन में ॿिया मसाला बि शामिलु कयो जेतिरी ज़रूरत आहे मां हिते हिकु चमिचो लूण जो शामिलु पई कया हिन साग जी ज़रूरत जे मुताबिक़ या असांजे घर जी ज़रूरत जे मुताबिक़ हिकु चम्चो ॻाढ़ा मिर्च बि शामिलु करे थी छॾिया हिन साग जे मुताबिक़ हिननि मसालनि खे चङी तरह मां गिहु बि भुॼी वठंदसि त जीअं हू पंहिंजी ख़ुशबू छॾनि ऐं पंहिंजो कचोपन हुननि जो ख़तमु थी वञे चङी तरह मिक्स जार कजो इहे टमाटे जो पाणी बि ख़ुश्क थी वञे ऐं मसाला बि चङी तरह भुॼी वञनि हिते ई असां हिन में शामिलु कंदासीं हिकु पाली दही जी हिते तव्हां हिकु गिलास लस्सीअ जो बि इस्तेमालु करे सघो था उहा तव्हांजी पंहिंजी मर्ज़ी आहे पर मां हिते दही साबित इस्तेमालु पई कयां पर हिनखे मां हिते एतिरो मिक्स कंदसि एतिरो घुमाईंदसि जो हिन जूं गोरियूं ख़तम थी वेंदियूं हिते तव्हां मधिड़ो बि इस्तेमालु करे सघो था तव्हांजे आसानीअ लाइ सिंदी बोली लाई नमें जाए जाए नमें या झिरणो सिंधी ॿोली इलाही वसी आहे उनमें हर शइ जा या मुख़्तलिफ़ ॿ ॿ टे टे नाला या आहिनि जीअं तव्हांखे आसानी लॻे पंहिंजी आसानी ॻोल्हिजो हिनखे मां हिते अहिड़ी तरह मिक्स थी करे वठां जीअं दही जा सभु गोरियूं लम्स ख़तम थी वञनि हाणे मां हिन में शामिलु पई कयां साग साॻ जो एक्स्ट्रा पाणी मां कढी छॾियो हुयो हिते हाणे तव्हांखे हिनखे चङी तरह मिक्स करिणो आहे त जीअं सॼो मसालो साग में हली वञे ऐं साग में सॼो मसालो जज़्ब थी वञे सॼो मसालो मिक्स करण खां पोइ तव्हांखे हिते साग खे एतिरो भुञिणो आहे जो साग मां गिहु ॿाहिरि अचे साग खे चङी तरह हिते भुञणियूं ॾियणियूं आहिनि मसाले खे चङी तरह मिक्स करे वठिजो सुठे तरीक़े सां

हाणे मां हिनखे ॿाहिरि थी कढी वठां टिकर जी कुनीअ में साॻ बिल्कुलु रेडी आहे तव्हां चाहियो त अहिड़ो ई खाई सघो था पर मां हिन वास ॾींदसि मां हिकु थां चुल्हि ते चाढ़ियो आहे जंहिंमें ॿ मखण बि रखां मखण विझण खां पोइ मां हिन अदरक सावा मिर्च कटे कर करे शामिलु कंदसि मखण तक़रीबन त ई मां हिन में शामिलु थी कयांसि कटियल सावा मिर्च ऐं कटियल अदरक हीअ ऑप्शनल आहे पर मखण सां साॻ में सुठी ख़ुशबू अची वेंदी मिर्चनि जी बि ताज़ी सुठी ख़ुशबू अची वेंदी हीअ साॻ जो वास आहे हीअ तव्हां चाहियो त ॾियो अगरि न चाहियो त तव्हांजी मर्ज़ी आहे पर असां वा ज़रूरु ॾींदा आहियूं मखण जी सुठी अची वेंदी आहे सावा मिर्च ऐं अदरक पंहिंजी ख़ुश्बू छॾींदा आहिनि त साॻ अञा वधीक लाजवाबु थींदो आहे साॻ असांजो बिल्कुलु रेडी आहे अचो त असां पंहिंजी चांवरनि जी मानी तयारु था करे वठूं असांजे घर में चांवरनि जा चील्हा इस्तेमालु कया वेंदा आहिनि जॾहिं साग पचंदो आहे त सभु शौक़ सां खाईंदा आहिनि चांवरनि जो चीलो पचाइण खां पोइ हुनखे असां मखण लॻाए छॾींदा आहियूं मखणी आहे सिंधी गिहु बिल्कुलु सिंधी ऐं रिवायती खाधो जेको सभिनी सिंधियुनि जो ख़ासि पसंदीदा डिश आहे साॻ ऐं चांवरनि जी मानी मीथ कयूं त अॼु डिश तव्हांखे ॾाढी वणंदी पंहिंजे कमेंट खां असांखे आगाह कजो चैनल खे लाइक कयो सपोट कयो सब्सक्राइब कयो वरी मिलंदासीं कीअं ॿी प्यारी डिश अल्लाह हाफिज तम अस इंतजार रही सिं सलामत सात सलामत वरी मिली अल्लाह हाफि